सर्वकरुणामय ईश्वरंकर सृष्टिर संरचना को पुनश्च वर्णना करने को जाई पुणी कवि कहिले द पर्पल हेडेड माउंटेन द रिवर रनिंग बाय द सनसेट एंड द मॉर्निंग दैट ब्राइटेन्स अप द स्काई। पर्पल मीन्स पर्पल रो अर्थ होची कोन बाईगणी जहाँ को आम कहूचे ब्लूइश रेड। हेडेड रो अर्थ कौन ना हियर हेडेड इंडिकेट्स और द हेडेड स्टैंड्स फॉर द टॉप ऑफ द माउंटेन। पर्पल हेडेड मीन्स जे पर्वतर शिखर भागटी पर्पल कलर देखा जाए अर्थात बाईगणी रंगर देखा जाए केतेबेले ना जेतेबेले अस्तगामी सूर्यंको ठारू आसुथिबा रश्मि पर्वतर शिखर भागरे पड़ी थाए सेतेबेले यह कौन ना पर्पल कलर दृश्यमान होई थाए। पुणी कहिले कौन ना द रिवर रनिंग रनिंग बाय रो अर्थ हैला एहार पार्श्व देई प्रवाहित होउथिबा कहार ना एई जो पर्वतर। प्रथम कथा कवि कहिले द पर्पल हेडेड माउंटेन अर्थात पर्वतर शिखर भागटी पर्पल कलर दृश्यमान होई थाए एहा मध्य से भगवानंकर सृष्टि बा संरचना। पुणी कहिले कौन एवं एही पर्वतर पाद देश रे नदीटीए मध्य प्रवाहित होई थाए एवं एहा मध्य से भगवानंक संरचना बा भगवानंक सृष्टि। तो प्रकृति को सुंदर करबा पाई भगवानंकर एई जो सृष्टिर संरचना केते जे मधुर केते जे सुंदर अर्थात भगवानंक सृष्टि किछि एमिति जे पर्वतर शिखर भाग को से बाईगणी रंग प्रदान करिसंती एवं एहार पाद देश देई नदी मध्य से प्रवाहित करिसंती जहा को देखिबा द्वारा किछि मुहूर्त पाई मनीष कौन करे ना ये प्राकृतिक विभव को देखी तार आखि लाखी जाए से खुशी रे आत्महरा हो जाए निमिषक पाई सबू किछि कि से भूली जाए। तो यह संभव हो पारछि कहा लगी ना से सर्वकरुणामय ईश्वरंक पाई कहीं ना ये समस्त जिनस होछि से सर्वकरुणामय ईश्वरंकर सृष्टि। पुनर्बार कहिले द सनसेट एंड द मॉर्निंग दैट ब्राइटेन्स ऑफ द स्काई। कौन कहले द सनसेट। सनसेट अर्थ कौन सूर्यास्त एंड द मॉर्निंग अर्थ प्रातः। कौन कहले कवि द सनसेट एंड द मॉर्निंग जेतेबेले सूर्य अस्त जाए सेतेबेले कौन हुए ना आकाशटा उज्ज्वल देखा जाए एवं जेतेबेले प्रातः समय आसे सेतेबेले मध्य एई सूर्यंकर किरण बा रश्मि जोगुरु आकाशटी पुणी कौन देखा जाए ना उज्ज्वलमय देखा जाए। तो कवि से कथा कहले द सनसेट एंड द मॉर्निंग दैट ब्राइटेन्स ऑफ द स्काई अर्थात संध्यारे जेतेबेले पश्चिम आकाश रे सूर्य अस्त जाती ताहा द्वारा आकाशटी कौन होता है ना उज्ज्वलमय होता है एवं पूर्व आकाश रे जेतेबेले प्रातः समय रे सूर्योदय होता है ताहा द्वारा मध्य कौन होता है ना आकाशटी उज्ज्वलमय दृश्यमान होता है। एवं पुणी कहले लास्ट लाइन दैट ब्राइटेन्स ऑफ द स्काई अर्थात ए जगह ये दैट रो अर्थ होउची द मॉर्निंग एंड द सनसेट अर्थात ए मॉर्निंग एवं सनसेट अर्थात सूर्योदय एवं सूर्य अस्त हेउथिबा हेतु एहारी प्रभाव रे कौन हुए ना ब्राइटेन ऑफ द स्काई अर्थात ब्राइटेन्स ऑफ द स्काई अर्थात आकाश को कौन करे उज्ज्वलमय करे आलोकित करे बा उद्भासित करि थाए। तेणु यदि ए पारार अर्थ को ओभराली बुझा जाए ताहले जदि पहाड़र शिखर भागटी
ବାଇଗଣୀ ରଙ୍ଗ ଦୃଶ୍ୟମାନ ହୁଏ, ଏହା ମଧ୍ୟ ସେହି ଭଗବାନଙ୍କ ସୃଷ୍ଟି। ଯଦି ଏହାର ପାଦଦେଶରେ ଏକ ନଦୀଟିଏ ପ୍ରବାହିତ ହୋଇଥାଏ, ଯାହାଦ୍ୱାରା କି ସେ ପ୍ରାକୃତିକ ବିଭବଟି ଆହୁରି ସୁନ୍ଦରମୟ ଦୃଶ୍ୟମାନ ହୋଇଥାଏ, ଏହା ମଧ୍ୟ ସେ ଭଗବାନଙ୍କର ସୃଷ୍ଟି। ଯେତେବେଳେ ସୂର୍ଯ୍ୟୋଦୟ ହୁଏ, ଯେତେବେଳେ ସୂର୍ଯ୍ୟାସ୍ତ ହୁଏ, ଏହି ସୂର୍ଯ୍ୟୋଦୟ ଏବଂ ସୂର୍ଯ୍ୟାସ୍ତ ହେବା ଫଳରେ କ'ଣ ହୁଏ ନା ଆକାଶଟି ଉଜ୍ଜଳମୟ ହୋଇଯାଏ। ତେଣୁ ଇଏ ସମସ୍ତ କାରଣ ପାଇଁ ବିଶ୍ୱନିୟନ୍ତା ଭଗବାନ ହିଁ ହେଉଛନ୍ତି କ'ଣ, ଯେ ଏହାର ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତା ବା ଏହାର ନିର୍ମାଣକର୍ତ୍ତା, ଯିଏ କ'ଣ କରିଛନ୍ତି ନା ଏ ସମସ୍ତ ଜିନିଷର ସଂରଚନା କରିଛନ୍ତି। ପୁନର୍ବାର କବି କ'ଣ କହିଲେ, ଦ କୋଲ୍ଡ ୱିଣ୍ଡ ଇନ୍ ଦ ୱିଣ୍ଟର, ଦ ପ୍ଲିଜାଣ୍ଟ ସମର ସନ୍, ଦ ରାଇପ୍ ଫ୍ରୁଟ୍ ଇନ୍ ଦ ଗାର୍ଡେନ୍, ହି ମେଡ୍ ଦେମ୍ ଏଭ୍ରିୱାନ୍। ଦ କୋଲ୍ଡ ୱିଣ୍ଡ, କୋଲ୍ଡ ୱିଣ୍ଡର ଅର୍ଥ ହେଲା କ'ଣ ନା ଶୀତଳ ପବନ। ତ ଶୀତଳ ପବନଟା ପ୍ରବାହିତ ହୁଏ କେତେବେଳେ ନା ୱିଣ୍ଟର ଅର୍ଥ ଶୀତ ଋତୁରେ। ଦ ପ୍ଲିଜାଣ୍ଟ ସମର ସନ୍, ପ୍ଲିଜାଣ୍ଟର ଅର୍ଥ ହେଲା ସୁଖକର ବା ଆନନ୍ଦଦାୟକ। ସେଇଟା ପୁଣି କ'ଣ ନା ସମର ସନ୍। ସମର ସନ୍ ଅର୍ଥାତ୍ ଗ୍ରୀଷ୍ମ ଋତୁରେ ଯେଉଁ ସୂର୍ଯ୍ୟକିରଣଟା ଆମେ ପାଇଥାଉ, ଆମେ ତାକୁ ସମର ସନ୍ ବୋଲି କହିଥାଉ। ପ୍ରଶ୍ନ ଉଠେ, ଯେତେବେଳେ ଗ୍ରୀଷ୍ମ ଋତୁରେ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ରଶ୍ମିଟି ଇଏ ଧରାପୃଷ୍ଠରେ ପଡ଼େ, ଏତେ ମାତ୍ରାରେ ଗରମ ଲାଗିଥାଏ ବା ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ରୌଦ୍ରତାପ ଏତେ ବଢ଼ିଯାଏ ଯେ ଗୋଟେ ପ୍ରକାରର ବିରକ୍ତି ଲାଗେ। ତ ପୁନର୍ବାର କବି କେମିତି କହିଲେ ଦ ପ୍ଲିଜାଣ୍ଟ ସମର ସନ୍। ଦ ପ୍ଲିଜାଣ୍ଟ ସମର ସନ୍ କହିବାଟା କବିଙ୍କର କେତେ ଦୂର ଏଇଟା ଯୁକ୍ତିଯୁକ୍ତ। ଦେଖ ପିଲେ, ଯିଏ ଆମର ପୋଏଟ୍ ଅଛନ୍ତି C.F. ଆଲେକ୍ଜାଣ୍ଡାର, ସେ C.F. ଆଲେକ୍ଜାଣ୍ଡାର କେଉଁଠାର ନା ସିଏ ହେଲେ ଆୟର୍ଲ୍ୟାଣ୍ଡର। ତେଣୁ ଯେହେତୁ କବି ନିଜେ ଆୟର୍ଲ୍ୟାଣ୍ଡର, ତେଣୁ ସେଇ ଜାଗାରେ ପ୍ରାୟତଃ କ'ଣ ହୁଏ ନା ଥଣ୍ଡା ଅନୁଭୂତ ହୁଏ। ତେଣୁ ସେଥିପାଇଁ ସେ କ'ଣ କହିଲେ ଦ ପ୍ଲିଜାଣ୍ଟ ସମର ସନ୍। ତାପରେ କହିଲେ ଦ ରାଇପ୍ ଫ୍ରୁଟ୍ ଇନ୍ ଦ ଗାର୍ଡେନ୍। ରାଇପ୍ ଅର୍ଥ ପାଚିଲା, କେଉଁଠି ନା ଇନ୍ ଦ ଗାର୍ଡେନ୍ ଅର୍ଥ ବଗିଚାରେ ଦୃଶ୍ୟମାନ ହେଉଥିବା ପାଚିଲା ବା ସୁଆଦିଆ ଆମର ଯେଉଁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର କ'ଣ ରହିଲା ନା ଫଳ ରହିଲା। ହି ମେଡ୍ ଦେମ୍ ଏଭ୍ରିୱାନ୍ ଅର୍ଥ ଏ ସମସ୍ତ ଜିନିଷକୁ ମଧ୍ୟ ସ୍ୱୟଂ ଭଗବାନ ହିଁ ସୃଷ୍ଟି କରିଛନ୍ତି ବା ସଂରଚନା କରିଛନ୍ତି। ତ କ'ଣ କହିଲେ ଦ କୋଲ୍ଡ ୱିଣ୍ଡ ଇନ୍ ଦ ୱିଣ୍ଟର ଅର୍ଥ ଶୀତ ଋତୁରେ ପ୍ରବାହିତ ହେଉଥିବା ଶୀତଳ ପବନ। ଦ ପ୍ଲିଜାଣ୍ଟ ସମର ସନ୍ ଅର୍ଥାତ୍ ଗ୍ରୀଷ୍ମର ସୁଖକର ସୂର୍ଯ୍ୟରଶ୍ମି, ଇଏ ସବୁ ହେଉଛି ସେଇ ସ୍ୱୟଂ ଈଶ୍ୱରଙ୍କର ସୃଷ୍ଟି। ଦ ରାଇପ୍ ଫ୍ରୁଟ୍ ଇନ୍ ଦ ଗାର୍ଡେନ୍ ଅର୍ଥ ବଗିଚାରେ ଯେଉଁ ପାଚିଲା ଫଳ ତିଆରି, ଇଏକୁ ମଧ୍ୟ କିଏ କରିଛନ୍ତି ନା ସ୍ୱୟଂ ଭଗବାନ କରିଛନ୍ତି। ହି ମେଡ୍ ଦେମ୍ ଏଭ୍ରିୱାନ୍ ଅର୍ଥ ଇଏ ସମସ୍ତକୁ ମଧ୍ୟ ସେଇ ସ୍ୱୟଂ ଭଗବାନ ହିଁ ସଂରଚନା କରିଛନ୍ତି। ତ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ଦେଖିବାକୁ ଗଲେ ତ ଯେଉଁ ଜିନିଷ ଗୁଡ଼ାକ ଆମମାନଙ୍କ ପାଇଁ ମନମୁଗ୍ଧକାରୀ, ଯାହାକୁ ଦେଖିଲେ ମନ ଆମର ଆନନ୍ଦିତ ହୋଇଯାଏ, ଏ ସମସ୍ତ ଜିନିଷକୁ ସ୍ୱୟଂ ଭଗବାନ ହିଁ ସୃଷ୍ଟି କରିଛନ୍ତି। ପୁନର୍ବାର କ'ଣ କହିଲେ ଦ ଟଲ୍ ଟ୍ରିଜ୍ ଇନ୍ ଦ ଗ୍ରୀନ୍ ଉଡ୍, ଦ ମିଡୋଜ୍ ହ୍ୱେର୍ ୱି ପ୍ଲେ, ଦ ରସେସ୍ ବାଏ ଦ ୱାଟର ୱି ଗ୍ୟାଦର ଏଭ୍ରି ଡେ। ଦ ଟଲ୍ ଟ୍ରିଜ୍, ଟଲ୍ର ଅର୍ଥ ହେଲା କ'ଣ ନା ଡେଙ୍ଗା, ଟଲ୍ର ଅର୍ଥ ହେଲା ଡେଙ୍ଗା। ଟ୍ରିର ମତଲବ ହେଲା କ'ଣ ନା ଗଛ। ଦ ଟଲ୍ ଟ୍ରି ଇଟ୍ ମିନ୍ସ ଡେଙ୍ଗା ଡେଙ୍ଗା ଗଛ ସବୁ କେଉଁଠି ଦୃଶ୍ୟମାନ ହୁଅନ୍ତି ନା ଇନ୍ ଦ ଗ୍ରୀନ୍ ଉଡ୍, ସବୁଜ ଜଙ୍ଗଲରେ। ଦ ମିଡୋଜ୍ ହ୍ୱେର୍ ୱି ପ୍ଲେ
देख पिले मिडोर अर्थ होची कौन खोला घास पड़िया बा घास जमी आम जहाँ कहे द मिडोज अर्थ घास पड़िया बा खोला पड़िया हुआर जो स्थान रे वी प्ले आम खेली था। तो कौन कवि कहले ना जिते बड़े सबुज जंगल रे बृहत काय डेंगा डेंगा गछ सब दृश्यमान हुए से सबू को मध्य स्वयं भगवान सृष्टि करिसेंती। द मिडोज हुआर वी प्ले अर्थात आम खेलुवा से घास पड़िया मध्य से स्वयं भगवानंकर सृष्टि। पुणी कहले कौन द रसेस बाय द वाटर। देख पिले ए रसेस अर्थ होची कौन ना देखो आमर जो सब जलाशय था से जलाशय गुड़िक माने पाखरे कौन थाए ना विभिन्न प्रकार जलज उद्भिद दृश्यमान होता आम कौन कहू ना रसेस बोली कहू द रसेस बाय द वाटर अर्थात जहाँ आम कहले जलज उद्भिद बोलिका देख पुणी ये जो रसेस कौन हुए ना ये रसेस द्वारा कौन हुए ना जमी आम कहे आम मसिणा तैयारी हुए झुड़ी तैयारी हुए। वी गैदर एवरीडे गैदर अर्थात कलेक्ट करवा संग्रह करवा। तो कहले जे जंगल रे दृश्यमान होउथिबा बृहत बृहत डेंगा डेंगा गछ गुड़िक भगवानंकर सृष्टि आमे जो घास पड़िया रे खेलुचे ताहा मध्य भगवानंकर सृष्टि। सबुजिमारे परिपूर्ण जंगल को देखिले मध्य प्रकृति कोल रे हरि जिबार लागि इच्छा होता है। ये सुंदर प्रकृति को देखला पर मध्य आमे गोटे प्रकार विमोहित हो जाऊ। घास पड़िया रे आमे खेलु अर्थात खेलवाटा एमती गोटे जिनस जे मन निहाती भाव हल्का हो जाए तेणु सी आम निहाती दरकार। द रसेस बाय द वाटर वी गैदर एवरीडे अर्थात विभिन्न प्रकार जलज उद्भिद जहाँ को आम नित्य नैमित्य संग्रह करता कहीं से आमर मसिणा हो बा झुड़ी तैयारी हो ये समस्त जिनस द्वारा कौन हुए ना परिवार प्रतिपोषण हो बा आमर एमती कि गुजराणा मेंटी थाए एवं ये सब जिन को देखा द्वारा आमको सुंदर लगी थाए। तेणु संपूर्ण रूपे कह गले जदि ये समस्त जिनस आमको आनंद बा खुशी मिली थाए ताले ये सब जाक जिनस से विश्वनियंता भगवान ही सृष्टि करिसेंती। पुनर्बार कौन कहले जे he gave us eyes to see them and lips that we might tell how great is God Almighty who has made all things well। यार अर्थ कौन पिले टिके पूछो। He gave us eyes gave us eyes अर्थात आमको से चक्षु बा आखि प्रदान करिसेंती। किए से ना ही हियर ही मीन्स द ऑलमाइटी द सुप्रीम सोल स्वयं भगवान। तो ही गेव अस आइज अर्थात से स्वयं भगवान ही आमको चक्षु प्रदान करिसेंती टू सी देम ऑल ये समस्त जिनिस जहाँ तांको द्वारा संरचना करा जायछि अर्थात भगवान को सृष्टि को देखिबा पई स्वयं भगवान ही आमको चक्षु प्रदान करिसेंती। ता संगे कौन देइछंती एंड लिव्स एवं आमको अधर बा आमको ओठ प्रदान करिसेंती। दैट जहाँ द्वारा कि वी माइट टेल आमे परिप्रकाश करि परिबा बा कहि परिबा कौन ना हाउ ग्रेट इज गॉड ऑलमाइटी हाउ ग्रेट कि तेज महान इज गॉड ऑलमाइटी ऑलमाइट अर्थ हूँ सर्वशक्तिमान किए से स्वयं भगवान। तो कहले कौन जे ही गेव अस आइज टू सी देम अर्थात भगवान द्वारा जो समस्त सुंदर सुंदर जिनस मान निर्माण करा जाइछि बा सृष्टि करा जाइछि से सब को देखिबा पई स्वयं भगवान ही आमको चक्षु प्रदान करिसेंती। भगवानंकर अपार करुणारू से मध्य कौन करछंती ना आम मानंकु अधर बा ओठ प्रदान करिसेंती
ଯାହାଫଳରେ ଆମେ ଯେଉଁ ସବୁ ଜିନିଷକୁ ଦେଖିଥାଉ ବା ଯେଉଁ ସବୁ ପ୍ରାକୃତିକ ବିଭବକୁ ଦେଖିଥାଉ, ଯାହାକୁ ଦେଖିବା ଦ୍ୱାରା ଗୋଟେ ପ୍ରକାରର ସେଇ ଜିନିଷରେ କ'ଣ ହେଇଥାଏ ନା ଆମର ଆଖି ଲାଖି ଯାଇଥାଏ ଏବଂ ଏହିସବୁ ଜିନିଷ ଯାହାକି ଆମକୁ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଲାଗିଥାଏ। ଏବଂ ଏ ସମସ୍ତ କଥାକୁ ଯେମିତି ଆମେ ବା ଏ ଭଗବାନଙ୍କର ସଂରଚନାକୁ ଯେମିତି ଆମେ ଆଉ କାହା ଆଗରେ ପ୍ରକାଶ କରିପାରିବା, ସେଥିପାଇଁ ଭଗବାନ ଆମକୁ ଓଠ ମଧ୍ୟ ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି। କ'ଣ ଆମେ କହିବା ନା ହାଉ ଗ୍ରେଟ୍ ଇଜ୍ ଗଡ୍ ଅଲମାଇଟି, ଯେ ପ୍ରକୃତରେ ସର୍ବଶକ୍ତିମାନ ଭଗବାନ କେତେ ଯେ ମହାନ। କାହିଁକି ନା ହୁ ହାଜ୍ ମେଡ୍ ଅଲ୍ ଥିଙ୍ଗସ୍ ୱେଲ୍, ଅର୍ଥାତ୍ ଭଗବାନ ଯାହା ବି କିଛି ସୃଷ୍ଟି କରିଛନ୍ତି ତାଙ୍କ ସଂରଚନା ସତରେ କେତେ ଯେ ମନମୁଗ୍ଧକାରୀ, କେତେ ଯେ ସୁଖ ପ୍ରଦାନକାରୀ, କେତେ ଯେ ଆନନ୍ଦଦାୟୀ। ବ୍ୟସ୍ତବହୁଳ ଜୀବନ ଭିତରେ ଯେତେବେଳେ ଏ ସମସ୍ତ ଜିନିଷକୁ ମଣିଷ ଟିକେ ଦେଖିଦିଏ, ମଣିଷ ଏତେ ଖୁସି ହୋଇଯାଏ, କିଛି ମୁହୂର୍ତ୍ତ ପାଇଁ ସେ ସବୁ କିଛି ଭୁଲିଯାଏ। ସେତେବେଳେ ଆମକୁ ଲାଗେ ଯେ ବାସ୍ତବିକ ଭଗବାନ ନିହାତି ଭାବରେ ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କ ପାଇଁ ଏ ସମସ୍ତ ଜିନିଷକୁ ସୃଷ୍ଟି କରିଛନ୍ତି। ପ୍ରକୃତରେ ସ୍ୱୟଂ ଭଗବାନ ହେଉଛନ୍ତି ମହାନ।